प्यारे प्यारे भाइयों, संत लोक ई वात के। काय जे? एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुखरूप। प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम लगाता जावा। तमेन अतरा जर मार्ग मालम रोतो तो तम मोठे मोठे डॉक्टर बन जाते भला। हाव। हा। हा। येत पळ, वत पळ, वत पळ। कसे रोज? कारण बाबू, हा एक प्रेम छ। हा। तमेन प्रेमेती बलाय म। हा। आणि प्रेमेती बोलन चले जारो। संत लोक काय के? काय के? यासाठी केला अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा। सब सोने की, शेवटे पितळ की करो तम। सेवालाल महाराज की जय। संत श्री रामराव महाराज की जय। अतरा भले लोक रामप्रभुन वाट लगाडेन गे। वकील महाराज, हा। गुलाब महाराज, हा। अतरा लोक जको रामप्रभुन वाट लगाडेन गे कच। गे। मग काई गोकोन भेनू ते केन? हा। शास्त्र केरोच, पुराण केरोच। अच्छा। कोण वाट लगाडेन गे। गे, गे। पण रामप्रभु काई केला गोते? काई? ना राथो ना री तम जाव कला। जाव कला। पण ओर माई हिजडा बी रे। हा, बरोबर। उंदून का कोणी रिसाई नाही? तमे दीदी भजन आहे नी, हुई हुई करेन लग जाव छो। हानू नव्हे आहे। हा। आपण एकमेकेर प्रेम द्यायचे आहे, प्रेम द्यायचे आहे, खरंच भजन को। हा। जागे माई प्रेमाचे दिवस। माई रे, जागे माई। ईश्वर सिंग बापू को। हा। सप्त धातुर गोदडी, गोदडी, ये गोदडी कोण? देखो। हा। आज संत तमेन हमेन जतार के तरी तरी मावळे दोन। आपणे माई अवगुण जाईनी बा। हा। एन काला सारू। हा। काई? जागे माई। माई रे। असे संत तमार माई अवगुण काढता काढता चले गेले। हाव। पण तमार माई काई सदरे कोनी। ईश्वर सिंग बापू। हाव। लकडी लेन पटक पटकन को। सदरो। सदरो। आप किधर गया? ओ सदरो। हा। का बेटे बजे पर गोरो। अब तरी आओ सदे। आओ सदे पर। वाह। वो भीमेन हमार माई जाईनी करा। हा। जागे माई। माई रे। याडी बापूर सेवा केली। हा। पंढरपुरेन गोमा। हा। गोकुळ हे भाषेने वकील। चारी धाम करो कराय मनक्या छु। हा। जत देखो वत फरफरण सुद्धा गो। वाटार मुंह। हा। कोई बोले? हा, हा। अमर गणे जाते ते तम। हा। अबे लगेच की। बेटा, काई चालू તમારો? कोई के कोनी? कोण माटरो संत केवाळो? हा। कारण हा। जागे माई। माई रे। हा। आ मिटकी ऊपर कदर कीदी बिचारी। हा। विचू पर कदर कीदी कला। ये तर जाय मर जाय बिचारो कला। मार कुटे बेसन चाल बा कला। हा, ते घाल विचू पर। बोले कोसान जाऊन तू तो। हा। लेगो जको लेगो। हा। काई केरो तो? काई शेवटे? मार पतो की तो पूछी वेती नी कला गो तू। हा। मार नाम का काई पूछी वेती नी। पूछी वो करे वो दिनो दन को। दिनो दन को। हा। हा। असे दन का खाऊ मन काय मला? हा। जागे माई। माई रे। अशा प्रकारे ती एकमेकेर देवाण घेवाण रेणू, आचे विचार रेणू। हा, वामन कन्याराम चव्हाण, मार भेनोई, ये याडीरो नानक्या जमाई, ये समती 20 रुपया बहुमान, धन्यवाद। सुमित पंजाब चव्हाण, एर समती 50 रुपया बहुमान, धन्यवाद। रेवाळो औंढा। सेवा भायार आशीर्वाद, चेता भायार आशीर्वाद, चालू भजने शुरुआत क्या? हा। आपण एकमेकेर देवाण घेवाण करच्या होते महाराज। हा। वसोच हमारो गुलाम महाराज, हा। वकील महाराज, तर मार पक्ष। हा, बोलते। हा। चुके तर सदारे। हा, एकमेक सदारीचा, एक वा, वा। हा। एकमेक मान सन्मान करीचा। वा, वा। तो इज्जत कर लगाय बरोबर छे। हा। उंदून बोल्यावर खाली पाजर उतरला। हा। जना वो मुरेर ववडी। हो। हा। आणि वो चलेगो वाट तमारो, तमार माई कलोळ मचाना केरो। हा। तमार मराठवाडे कलोळ मचान चले गे। ये भजने बदल ऐकून घेऊ। हा, जनुबाई वामन चव्हाण। ये याडी नानकी बेटी, ओर समती 20 रुपया बहुमान। हा, संगीताबाई, हा, संगीताबाई नागनाथ चव्हाण, रेवा गेला नी, मार भेन समती 20 रुपया बहुमान बाबो। हा। असो प्रेमेती रेयचा। हा। विश्वासी बाबू एक भजनेर माई को। काय को? ए मेरी होळी हमारे मुरारी। जर जर वेवाई छुम। हा। पण का छोड मालम छू? हा। जांभळा आपण हनु कट्टर वेतो, दुश्मन की बळगी ती ओर माई। वा, वा। नुपूर जांभळा छुटगो, जांभळा नुपूर छुटगो तो रे। छुटगो। पण जना आपण आपणे माईर काढे। हा। जती आपण एवढा आयो छा, हा। ओर माई काई कोनी पडो। काई छे। देवदास महाराज एक भजन को तो ठाडी पाडी वाते हम छेनी फायदो। हा। काई फायदो छोड? छे, छे। हा? आपुल्या हिताचे जो जागिता, धने माता पिता तयाचिया। मराठा समाज रावडा के कुंडार भजन बोलत होतो। हा। ओर एक शब्द सर शेवट। याडी हाली वर सत्कार करणार। वा। पण हाचो बोल भराव। हा। हा, मनकन्ना उमना चव्हाण, ये मार भेने समती, याडी मोर बेटी ओर समती, दुसरे नंबर बेटी ओर समती, 20 रुपया बहुमान, धन्यवाद। भाई, काढे रो आपणे मायरो। हा। हो? हा। जन्म मळो ते बारदा बारदा मळे वाळो छे। मळे। उष्णा मळो मळाय छेनच मालम छे। हा। पण काई काई केलं छे। खान पीन मरेर छेनी भरा। हा। खान पीन मरेर छेनी। हा। काई दुई चार दाडेन पामणो होटो आरो ये। हो। मारी उस सवय रे। हा। म्हणजे पितो तो मुरली। हा। खान पीन मरेर छेनी बे। वो मार सासरवाडी मन गेला रे रमेश। हा। काई करे खान पीन मरेर छेनी। पण कळो मने। हा। काई को आपुल्या हिताचे जो जागिता, धने माता पिता। तयाचिया। तो आपणी हितेना जागा। आपणी हितेना जागा। सविता अंकुश पवार, ये मार भेने, सावळी, ये मार भेने समती 10 रुपया बहुमान, धन्यवाद। हा, सुशीलाबाई शामराव पवार, रेवा, ई मार भेन, रेवा भानखेडा, एर समती 20 रुपया बहुमान, धन्यवाद। जो आपणी हितेना जागा, जो आपणी हितेना जागा। सुनीताबाई। हा। सुशीलाबाई। सुनीताबाई राम चव्हाण, एर सामती 20 रुपया बहुमान। संगीताबाई, अनुबाई पांडू जाधव, एर सामती 20 रुपया बहुमान, 10 रुपया बहुमान, धन्यवाद। जो आपणी एकच भारोड बोलत कोरी। औंधान जाते ते आपणी बरीच दिंडी जाव, पण कोरी कोरी जर भजन चालू तो एक भारोडे बाका रात काळ लागो। आका रात काळ लागो। हाव। आणि તમાર भजन शिकाय ना। गरज। एक। हा, सीमा गोविंद राठोड, याडी फोन बोलिये समजा श्री बाबा। हा, जयश्री पंजाब चव्हाण, समजा श्री बाबा, धन्यवाद। हा, वचेलाबाई बबन चव्हाण, रेवा मुखेड, ये मार भेने सामती 20 रुपया बहुमान। जो आपणी आपलं इथे की जाय। हा। आपण काही करायचं? हा। एक जयरंगे पाटील। एक मराठा, लाख मराठा। जो आपणी भजनेबद्दल शिवादास राठोड, ए याडीर मोटो बेटा हो, संगीता सर्व बहुमान, देवीदास अमरसिंग चव्हाण, रेवाळो जांभळून तांडा, ए मार समधी समधी 10 रुपया बहुमान। जो आपणी फकीर महाराज केला को भजन्या बिगडले तर देश बिगडो, बरोबर छे। हाव। याडी बापेर सेवा का करेनी, कराणू लागी। हा। करेनी है कोण को? बरोबर। करणू लागी। हा। करो के केणू लागी। हाव। कल करेसो? हा, आज। आज करेसो? अबीज। वो लोक करना के चिनी रे, हा। समझ गए हो। हाव। करन कुजू। हा। एकच कडवा बोलू छू। हा। तुझा बारा दाणी मोरो भीती वागे। भजनेबद्दल पंजाब उमराव चव्हाण ये सामू 10 रुपया बहुमान। हा, पारुबाई अमरसिंग चव्हाण, रेवा जांभरुण तांडा। हा, ये मार फुफी सामुती 10 रुपया बहुमान। जना बाबा, करा ना? हा। भजन कुणसो चालू तो? तुझा बरादानी मोरो। सरपणे नळडी नळ देना किमेती तो रघु। किमेती भजन बोलते। मग भजन बोलतो काय? हा। तू झील खेचतो काय? बोल। बस उपकार केरो। याडी बापे। कारण? हा। अतराज कोनी। हाय। काय केली बाजू? हा। 9 महिना 9 दन। उपदेश करेरो, असे विचार देरो की बा, वो जर वागते तो वागेर छे रे। हा। असे विचार लायरो। हा। कारण अतराज कोनी। कारण बाबा, हा। येंदूर करती जो याडी याडी बाप छे। हा। सेवावती बली छेनी वकील महाराज केलागो। हा। या खालदी काई? हा, हा। बा, हा। खालदो काई, तम आचे जो काई, नजर, हा। खादो तो मार बरोबर खालो। हा, हा। ही सेवा छे। हा। दूधा भरातानी मोटो गिरी।